आप मन वीडियो के पहला भाग में देखे हो कि कैसे मिथुन के दोस्त मन ह मिथुन के झूठा तारीफ करके ओला चना के झार में चढ़ाथे। का मिथुन आगे कुछ कर पाही, कर पाही? आओ देखथन। मतलब मैं स्टार बन जाहूँ, मोर गाना सब ला पसंद आवत हे। अबे काबर झूठा तारीफ कर दे बे बेचारा के। अबे साफ बोल, खुश रहो भाई, मरन दे साले, जान दे। आज तो मजा आ गया, बहुत तारीफ मिलिस मोर गाना के। चल अब कल सुबह जल्दी उठ के मोर बहुत सारा तैयारी करना है, चलो सुबह जाए। हाँ, बासी चटनी लाबे, ये ये बासी चटनी लाबे, ये ये। मैं मनरेगा में कमाहूँ, गोदी खने ला जाहूँ, ये ये। मैं मनरेगा में कमाहूँ, गोदी खने ला जाहूँ। हाँ, बासी चटनी लाबे, ये ये बासी चटनी लाबे, ये ये। बिहनिया ले कमाहूँ त मोर गोड़ हाथ पिराही, मैं घर में आहूँ त मोर गोड़ हाथ दबाबे, ये ये। तैं बासी चटनी लाबे, ये ये बासी चटनी लाबे। यो यो। ओह नो! बासी चटनी लाबे। एक नंबर सपना रहिस यार। चल जल्दी तैयार हो जाए, तो दोस्त से मिले जाए। ये आगे की प्लानिंग वही बता। चल रे भाई। कैसे बे दुखी आत्मा के दुकान, बिहने बिहने लगे का करत हस ते? अबे सुन ना, मैं सोच डरे हूँ, अब मैं सीधा लाइव कॉन्ट्रैक्ट करहूँ। पब्लिक तो मोला ऐसे भी जानथे, तो सब आबेच करही। अबे भकानन, वो लाइव कॉन्सर्ट होथे। हाँ वही वही, सबके स्पेलिंग का है ना एक जैसे रथे, तो मैं पढ़े में ज्यादा दिमाग नहीं लगाओ, ते समझ गेस ना? बस मामा, पूरे गांव में ढिंढोरा पिटवा दो कि मिथुन का लाइव कॉन्ट्रैक्ट होने वाला है। हाँ भाई हाँ, तोरे वचन तोरे शासन है, मोला करना है मर। काय बे, अतिक भीड़ बे। तोरे तो 100 बजे लाइव कॉन्सर्ट करे के, ते जैसे बोले वैसे इंतजाम कर दे भाई। अब ते देख, ते संभाल ले, मैं जात हूँ। भाई मैं नहीं गा सकूँ भाई, अतेक पब्लिक, भाई भाई बचा ले भाई, मैं नहीं गा सकूँ यार। बे कामेश। गाना बे, गाना रे। गा, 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 गा। अरे, गाना भी गा। गा, गा, गा। शर्माने का नहीं, I dislike. खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे साले, मोला ओती फंसा के ते एती गर्लफ्रेंड संग बात करत हस। ओती पब्लिक मोला इतना नंगत के ठठाए, साले, गोड़ हाथ पिरावत हे भाई। तोरे साथ तो इस भाई लाइव कॉन्सर्ट करे के। ओह नो! मर ना जा। चल यार, जो हो गया सो गया, छोड़ साले ना। कामेश, मैं कुछ और सोचे भाई, नया आइडिया सोचे, वो काम ला करबो। चल रे, तो कहाँ जाके सड़े, चल।